हाँ तनी कह दा जरूरी बा पैसा फिर दिया जाइए ऐसा कोनो बात नहीं है। वो तो पता बा कि तारा लगे रही त आज ना देबो त काल देबे न करबो। हाँ दे वैसा ठीक है बा हम डाल दे जा। ठीक बा वो फोन पे करा देले बानी। फोन पे करैला हां हां रुका हम चेक तो चेक कर ला आ गेल बा ना 4000 दिला भेजोइला। अब का कितना दी है वो तने व्यवस्था भइल वो देखत तो तार सामने दूसरा से मंगनी है। सोचत रहे 5000 मिल जाता थोड़ा हमरो काम आगे के बढ़ जाए। चल अब काम चलावा मिल जी पैसा के दिक्कत ना होई पैसा तो हम 1 रुपया ना रखब एकदम पाई तो हम दे देब। चलिए अच्छा ठीक बा अब थोड़ा हम घर निकली टाइम से लइकन के बीच में पहुंच जा लेकिन टाइम से आ जियन। ठीक बा सिखैला है ना जा तलब हम कैसे हम संभारब कुल अपन काम धाम हो जाई सिखा देब। ठीक बा जा दिक्कत नहीं खे परेशान ना जिन हुआ। ठीक बा जा टाइम से आ जिया 1-2 दिन में भर सक ओने लौटे के जल्दी कोशिश करी है। ठीक बा हां जाता नहीं चलो नमस्कार जमानी चल गिना छोड़ के ना देखो ये जे ना बैठल बानी का जी 11 बजे के खाना बना के ताकत 12 बजे ना रह गेल त आइल हनी सिवान में की का करतन उ खाबानु न खइहन ना के उ तो चल गिना चल गेल ना। हां उनकर घर ले फोन आले कुछ जरूरी काम है चल गिना वो ई कौन गाड़ी चलावत मन जी किया 15 दिन रहत मने यूपी में 15 दिन रहत ने जे काम करतवन तब का करी बताओ का करी बताओ ऐसे ही काम चली। अब लगन रिक्वेस्ट करे त पैसा मांगे लगन उ त बेर कहलन कि तनी हमरा घर के याद आवत तनी घर जाई कबो कहलन कि हमर माई के तबीयत कबो के लइकमन के तबीयत तले मौगी के रोज तो वैसे ही करबे करलन पैसा मांगत रहा अब पैसा ना ल लेकिन फोन पर उनका ले करनी है दोस्त वाले चिरंगन भैया ले। हां अगर उ ना रहती न त कामे ना चलता ऐसे कमाई होई का होई ट्रैक्टर लेला के कि जब ड्राइवर कामे ना करी अगर कोई आ जाओ कि नहीं हमर खेत जोते के बाटे तो चाहे हमर गेहूं ढोए के बाटे त कहां से होई कौन है कि सिखा द हमरो गड़िया तो कहता ना कि अब आई तब सिखाई। एक बात कही का कम से कम करे भरोसा मत रही हम सीख ली काम करी सीख ली दिमागो लगावल जाला अपना से सीख लेला अपन कामे आवेला का जाने बाई चांस कबो ऐसा ना होयन कि कहियन कि से जातनी इतना दिन खतनी आइब आ तले तब तो गड़िए बैठ जाई। ये तो बात तू ठीक कहत है अब जाना त हमरा सीखे के पड़ी ऐसे काम कैसे चली जी इनकी जहाँ है तो हम एकदम सीखब जरूरी है। सुनी अहन त अपन तनख्वाह महीना वो तने न लिहन काहे के उतने ली हां जास ना 10 हाली जास 12 हाली जास काटम ना कि इतना जत रहे बार घरे अंगर फूल हम पगार देब। ठीक कहतनी जी ना कटाई पैसा त कैसे काम चल जी ऐसे ही दिया 8000 रुपया दिया जाइए आ बाद में सोचत रही आदमी कि काम करिहन कम पैसा लिहन उतने 13 दिन काम कइले बना 13 दिन 14 दिन काम कइले बना 3 हाली चल गई हाजी तहार लापरवाही हटे का हमरा का जरूरत रह कह देला कि देखो काम करे के बता कर अस्थिर आ सुने कामो लेबे के बाटे परे में से बतिया के काम लिही उनका से अते महीना के दिया गइल बा आ अपना से कर कनी कि तनी हमरो के गड़िया सिखाओ कैसे जोताई कैसे बोई कैसे ढुआई अपना से कोइल कर ए महीना का पगार दे देले बानी अब 4000 दिया गइल बा अब उनका हम पैसा देतनी हो ना गइल 1 महीना के 14 दिन चल तब 12 बजे गइले खाना खा लो 11 बजे के एक त उठ जागो तनी 8 बजे आ मन नहीं के करत हमरा सच कहनी त हमरा गोटा पे खाना बनावे के मन नहीं कर हम कपारे आंख दुखाए लागत टे। चल तब चली ना के ना अब का टेंशन बा चल अब घरे नहाइल जाओ खाइल जाओ सांझ के खाना ना बनाई वो बच्ची चावल वाल तब खवाई ले अथु मैगी होगी त बना दे खा ले जा। चल ठीक बा चल घरे अब खाओ के जाई बाबू गाड़ी उड़ी के देखब हम का करब तनी मनी हिला डुला के चलाई हम जाई तो चुचा सूत हम कुछ ना करब। चलो आइल बना गइल बना काम पर अपन जाके काम धंधा करते होय ना। नमस्कार भैया। नमस्कार आओ बैठो। का भैया पानी नहीं रखे बनी का ना तो पानी नहीं रखल है तब भैया काम धाम तो हो गइल काम धाम हो गइल ना। हां यही तेरी मन लागे काम हमरो के सिखाव तू बार टाइम में नहीं के मिलत बा रह गेल बात की अब 2 महीना हो गइल बा लगातार। हां ई त बात ठीक है बीच में एको बार अभी गांव में ना यूपी कहीं गइल नहीं भाई। हां 2 महीना तो हो जाएगा ठीक है कहता लेकिन तनी कुछ मेहनत कइला ह लेकिन हमके शाम के थोड़ा निकले के बा यूपी फिर गांव जीबो और बर्थडे बा एगो मित्र बना बहुत खास है। हां बहुत खास है और बड़ा जरूरी है जाना। बतावा तू ऐसे ही बार बार जात रहबो तो कैसे काम चलिए घर एक धक्का काम चलल ह
आ फिर चल जीबा तब मैं हमार कहती हमको सिखाओ तो सिखाओ तो नहीं खा